संगवारी मन ला जय सेवा जोहार हे। संगवारी हो, आज हमर घर हमर माँ बनावत हे बेसन चीला के साग। त सबले पहले एदे बेसन ला कटोरा में डारिस हे, अउ आप मन ला बतात हौं कि बेसन चीला के साग ला दू प्रकार से बनाया जा सकथे। एक तो अम्मट में बनाया जा सकथे, अउ एक तो पताल में बनाया जा सकथे। त मैं पताल बनाए हौं संगवारी हो, हमर घर पताल में चीला साग ला बनाही अइसे कहिके। अउ एदे हमर घर माँ ह पहिली बेसन ला दे छांदत हे, काबर कि बेसन ह कई दिन पैकेट में भराए रथे, त कीड़ा मकोड़ा घलोक हो जाए रथे ना संगवारी हो, ओकर सेती एदे छन्नी में छांदिस हे। तहान ओकर बाद एमे नून ला डारत हे, ओदे अपन स्वाद अनुसार नून ला घलोक डारत हे। अउ एदे पानी ला घलोक डारिस हे, पानी ला थोक थोक डार डार के एकर घोल बनाना हे संगवारी हो। एकदम हुरहा धुरहा भसरंग ले पानी ला घलोक डार देबे ना, तभो म बने नहीं, काबर कि जादा पातर हो जाही बेसन के घोल ह, त बने नहीं लागे। एदे एक कनिक अउ पानी डाले लागी संगवारी हो, ओकर बाद बेसन चीला के घोल तैयार हो गे हे। अउ तवई ला तो अगवा के चूल्हा में रख डरे रहिस हे, काबर कि तवई ला डारबे तहान ओकर बाद तेल ला डारबे त बने गरम रथे ना संगवारी हो। त एकर से का हेबे, चीला रोटी बने सेकाथे अइसे कहिके। हव, ओकर बाद संगवारी हो, तहन ओकर बाद एदे सबो तेल ला चारों मुड़ा डहन बगरात हे हमर घर माँ ह, चीला पलटा के चम्मच में। एदे अइसे होही बने, सबो डहान एदे बगरइस हे, सबो डहान बने। अउ ओकर बाद संगवारी हो, एदे चीला के घोल ला डारत हे, तेला अब हाथ में करके बगरावत हे। पहिली इसने रहय संगवारी हो, पहिली कटोरी में करके नइ डलत रहिस हे, इसने डार रहे, तहन ओकर बाद ना हाथ में इसने चारों मुड़ा डहान गोल से अइसन फैला दे। एदे। अउ अभी मने का झन मन ह कटोरी के द्वारा करथे, अउ बाकी हाथ वाला घलोक मस्त रथे, एकदम मस्त गोल से बनथे। तहन एदे ढकनी ला ढक दिस संगवारी हो, ताकि बने अच्छा से सेकाय, ऊपर ह घलोक अउ नीचे ह घलोक। एदे, अउ एदे पहिली ले फोरन करके राखे रहिस संगवारी हो, तेला एदे अभी उतार दे हावे। अउ मोला माँ ह खपरा मांगिस हे, काबर कि ना एदे एक कन टेका देबे ना, त आगी मन बने एती ओती बने फेंकाथे, त अच्छा सेकाथे घलोक कहूँ। एदे, तहन ओकर बाद माँ ह मोला छेना मांगिस हे, त मैं छेना निकाल के देवत हों। अउ हाँ संगवारी, छेना निकाले के पहिली एक ठन अच्छा ध्यान दू, छेना ला अगर आप मन निकालत हो ना, त बरसात दिन में खासकर अच्छा ध्यान दू आप मन। सबले पहिली छेना ला कड़गी में कोचक लू, ओकर बाद ओला भिया में गिराहू छेना ला, तहन बने अच्छा अलटा पलटा के बने देखू, ओकर बाद हाथ में धर के आप मन लाहू संगवारी हो, काबर कि छेना खरही में ना कहीं कुछु जहरीला चीज रहे रथे, जैसे कि सांप हो गे, बिच्छू हो गे, ये सब चीज सब रहे रथे संगवारी हो। त देख दुखा के आप मन छेना ला निकालहू। अब एदे हमर एक ठन चीला हा तो पलटाए के लायक हो गे हाबे, त हमर घर माँ ह पलटावत हे। एदे एक तनी हा एक कन चिपक गे हाबे, एहने चिपक जा रथे अउ पलटे नी धरे ना संगवारी हो, त थोक एदे तेल ला डाल लेके तहन ओकर बाद पलटात बन जाथे। तहन एदे संगवारी निकलही अब, थोकिन तेल ला डालिस हे, तहन निकल जही अब। ओकर बाद एदे चीला ला पलटाइस अइसे। तहन ए डहान घलोक पेंदी कोती घलोक अच्छा सेकाही अइसे कहिके। एदे अउ सेकही संगवारी हो। ओकर बाद दू ठीक चीला बनाही, एक ठन हो गे, दूसरे चीला ला अउ बनाही। तहन एदे ढकनी ला तोप दिस हे। तहन एदे ए वाला चीला बन गे संगवारी हो। अब एला निकाल के रखही, तहन दूसरिया चीला के तैयारी करही, दूसरिया चीला ल घलोक डारही। एदे तेल ला डारिस हे, ओकर बाद बेसन के घोल ला डारही। ऐसे, एदे संगवारी हो, बेसन के घोल ला डारिस हे, यहू ला चारों मुड़ा डहान एदे गोल गोल घुमा के एला सबो ला बगरावत हे। तहाने ढकनी ला एदे तोप दिस संगवारी। पहिली के सियान मन अइसने चीला रोटी अब्बड़ खाय संगवारी हो, अइसने बेसन के चीला रोटी के सब्जी बना के खाय। एदे यहू होगे, दूसरइया चीला घला होगे, यहू ल एदे पलटावत हे संगवारी हो। ऐसे, ऐसे आराम से पलटा के, तहन ओकर बाद एदे पताल ला पोइले के तैयारी चलत हे संगवारी हो। हमर घर ना माँ हा साग भाजी मन ला उत्ता धोरा पोइलथे, लेकिन मैं अभी केहे हाबों धीरलगहा पोइलबे वो, अइसे कहिके। त एदे थोड़किन धीरलगहा पोइलत हे, नहीं त हमर घर माँ हा उत्ता धोरा पोइलथे साग सब्जी मन ला। त एदे पताल ला पोइलत हे। ए दे देसने। अउ बेसन चीला के साग ह ना संगवारी हो, बड़ मिठाथे, बड़ मिठाथे। अम्मट में तो खासकर, एकदम अम्मट में खासकर जबरदस्त मिठाथे। आप मन जानत हो संगवारी हो, ये तो हमर छत्तीसगढ़ के ना व्यंजन घलोक हरे, व्यंजन सब्जी में आथे ये ह। पहिली जमाना के मन पहिली अइसने बेसन के चीला साग अब्बड़ खाए। ए दे, ये मीठा नीम के पत्ती हरे संगवारी हो। अउ एकर बाद आगे के वीडियो ला।